संगवारी हो, आज मैं हा एक किसान के कइसे माता रानी परीक्षा लिस, तेकर कहानी बताथों। और ए हरे 9-10 साल हो गए हे, जब मोर माँ ह ना मोला इसने बात-बात में बताए रहिस हे, त ओकर मइके में एक झन किसान ह, मतलब, नांगर जोते ल गे रहिस हे इसने बरसात के दिन में। त का होथे कि जब ओह वापस खाना खाहूँ कहि के मेड़ में चढ़थे ना, त का देखथे कि कुकुर लेड़ा के ऊपर में गरम-गरम भात अउ साग दोना में माड़े रहय। त ओ आदमी काकरो मुँह सुने रहिस होही कि भगवान मन इसने परीक्षा लेथे, अउ जे आदमी ह एला खा डारथे ना, ओह धनवान बन जाथे, अइसे कहिके। त ओह एव देखिस न तेव देखिस, ओल धरिस दोना के भात ला अउ खा डरिस। अउ खाए के बाद में जब ओह नांगर जोतत रहिस ना, त ओकर नांगर के जो लोहा लगे रथे नी आघू में, तेमे कोई कठोर चीज ह फंसे असन लगिस ओला, पथरा असन। त ओह कोड़ के देखिस, त ओमे का निकलथे, एक ठक माटी के हंडी रहय, माटी के हंडी। त वतरी जान ना धन देवी ह प्रगट होइस अउ किहिस कि मैं ह तोर परीक्षा ले रहे हों अउ ते ह मोर परीक्षा में सफल हो गे हस, त ए धन ह तोर हरे, अइसे कहिके। अउ जब ओ धन एहे निकाल के देखिस नी माटी ला, मतलब एहे ला हंडी ला फोड़ के, त ओमे ना सोना के सिक्का, चांदी के सिक्का रखाए रहय। त ओला लानिस अउ चुप्पे अपन घर में अउ कोंटा में रख दिस, कोई मत देख सके तइसे गुप्त जगह में। अउ रखे के बाद में धीरे-धीरे, धीरे-धीरे ओ सिक्का ल बेचिस अउ बेचिस, पइसा होइस ना, तहन ओह मस्त दुकानदारी शुरू कर दिस। त अभी भी उनकर दुकान मन ह बहुत बड़े-बड़े रखा हे मोर माँ के मइके में। त ए हरे माता रानी के कहानी। त आप मन ला कइसे लगिस, त प्लीज कमेंट में जय माता दी बोल देव अउ लाइक सब्सक्राइब जरूर करो। जय माता दी।